रामगढ़ जिला मांडू विधानसभा के पावन धरती केरला में जुटल सबे my मौसी दीदी जेठी सभी के जोहार। जितना काका जेठा दादा भैया सभी के जोहार रहता है। ऊपर का जगह नहीं। आज इस कार्यक्रम में आटल जुटल जितना भी हमनी संगठन के साथी का के ढेरी ध्यान है, सभी के नाम बारी बारी से ले आधार हो जाता है। तो सभी के साथ जितना भी हमनी के केंद्र पदाधिकारी, जिला, प्रमंडल, प्रखंड के पदाधिकारी, कार्यकारिणी सदस्य, सभी के जोहार अभिनंदन। आटल जुटल मीडिया के तमाम साथी सब अपनों के अभिनंदन जोहार। जैसन के देखे पावे स्थानीय थाना प्रभारी और पुलिस के जितना भी दल बल आले हथिन अपनों के अभिनंदन जोहार। तो आज मांडू विधानसभा के इस पावन धरती में आज जे हमने इस कार्यक्रम में आटले जुटले ही है, ये कार्यक्रम ना ये आक्रोश है, जनता के आक्रोश है। और ये आक्रोश इस बात के लिए है कि हमनी के बाप दादा झारखंड राज बनैला, जान देला, प्राण देला, जीवन जिंदगानी देला। झारखंड राज इस सोच के साथ बनैला कि जब झारखंड राज अलग भय जतै तो हमनी के बाल बच्चा, हमनी के गिदर पुत्र, हमनी के धिया पुता अमन चैन के साथ अपन घर परिवार के साथ दो पैसा रोजगार करता, काम धंधा करता और अपन जीवन यापन करे के काम करता। लेकिन आज तो हमनी देख सकल हा, आज जमीन हमनी के जमीन में नाना प्रकार के फैक्ट्री, हमनी के जमीन में नाना प्रकार के कंपनी, हमनी के जमीन में नाना प्रकार के कोयला के खदान, और आज भी हमनी के आदमी संघर्ष कर रहा है। प्रदेश के आदमी यहाँ कोयला बोझ रहा है, प्रदेश के आदमी यहाँ करोड़ों कमाई कर रहा है, जे कि कहीं ना कहीं झारखंड बनना या ना बनना बात बराबर दिखाई रहा है। आज बहुत ही खेद के साथ, बहुत ही दुख के साथ हमने के क्या हुआ कि आज जे बारी झारी, जे खेत खरिहान, जे आज से 30 साल, 25 साल, 40 साल पहले, 50 साल पहले, 60 साल पहले हमनी के आजा पर आजा के समय, बाप दादा के समय जोते के काम कर रहलथिन, आज ओकर में चारों तरफ कोलियरी भई गए, कहीं टाटा, कहीं सीसीएल, तो कहीं सेल, नाना प्रकार के। लेकिन हमनी के जीवन जस के तस भी दू चार लोग के नौकरी मिलले जकर जमीन गेले, लेकिन ओकर नौकरिया खत्म भेल बाद फिर ओकर बेटवा या बेटिया के ना मिलले, मिला हो की? तो आज यह बतिया हमने के समझे को। और दूसरा बात तोहनियो जाना, कानून तो बहुत सारा है, कानून के कोई मानो है कि कानून बहुत सारा है, चाहे विस्थापन के रहे चाहे खनन के रहे। आज एक बात बतवा जे आरा बलिया छपरा दरभंगा के लोग अले हथिन हियां, अगर एक भी तो यहाँ जमीन है की are करोड़ रुपया के ठेका ले है कि नहीं? 10 गो 12 गो 11 गो डंफर है बाप अपन चलबो है कि नहीं? कहे ना ओकर यहाँ जोर है, ओकर यहाँ जोर है, कोई कानून ना, ओकर यहाँ जोर है। कहल गल है ना कि जमीनवा जोर के ना तो ककरो और के, ओकर यहाँ जोर है। जकर एक बित्ता जमीन नहीं, जकर बाड़ी नहीं, जकर झाड़ी नहीं, जकर खेत नहीं, जकर खरिहान नहीं, ओकर जोर है। और हमनी तो यहाँ गाड़ा लॉक लगा, हमनी जोर कब करबा, हमनी जोर कब करबा? आज कोई कोलियरिया में चल जाओ, कोलियरिया में जितना लोग बड़े बड़े पोस्ट में है, यानी बाबू साहब साहब, बाबू साहब बुझा ना, वो नया गिदर पुत्र सब बुझो, भाई बहन सब पढ़वा गिदर सब बुझो, बुढ़ियान बुझा है ना, चुल पाकल है अपनी बुझा है ना, जितना बाबू साहब हो कहाँ के लगो पूछा तो ओकर पप्पा के एक बित्ता जमीन गेला है कि केदला में, घाटों में, कुज्जो में, मोरपा में कहीं गेला है? एक बित्ता जमीन नहीं गेले है। जितना कोलियरी में डंपर, हाईवा, चार चक्का जितना चलो, जितना कोयला गाड़ी ढोलाई भई रहल, बताओ तो हमने झारखंडी लोग के कहेगो कहे उ की कर ले, कौन सा ना उ जोर कर ले। जोर कर ले, इसीलिए आज जाके कोलियरी में एक बित्ता जमीन नहीं और राज कर रहा। और हमने की कर ला, ऐसा थोड़ी है कि हमने लड़ाई नहीं लड़ला। अब ये देखा ना, अभी सावन के महीना लगे, खेती बाड़ी के दिन लगे, हमनियो जाके जमीनवा में खड़ा भे, लेकिन ककान जकान अपन गोतिया भैया जोता है तकान के रे हमर त नहीं जोती। हमनियो अपन जमीनवा में लाठी लेके खड़ा भे, हमनियो अपन जमीनवा में फरसार टंगलवा लेके खड़ा भे, लेकिन कखान जब हमर भैवा में खुद जोता है कि तो अपन हमर देके हार फार नहीं लगे है, पीठे भाई गाठिक सोना बोलल जा है। हमनी ओकर यहाँ लड़ाई लड़ सकल है। एक बित्ता जमीन दाएं से बाएं अगर हार के फार लग गए तो हमनी काटा काटी लड़ सकल है। लेकिन आज जहां करोड़ों के कोयला, जहां ट्रांसपोर्टिंग, जहां do लगा है, जहां रेट लगा है, वहां हमने समझौता कर लेला। यही हमनी के सबसे बड़ा दुर्दशा है। मरना एक दिन सबके है, यहाँ जिंदा कोई नहीं रहता है, यहाँ कोई बाँचे लेना है। यहाँ अभी सभी के माए बाप है, बहुत जन के ना है, तो कि जिंदा रखे पर ले, पकड़ के रखे पर ले, कोई नहीं रखे पर ले। लेकिन अगर जमीनवा रहतो तो आने वाला पीढ़ी कम से कम ओकरा अपन संपत्ति के रूप में रखो। इसलिए आज तोहनी के स्पष्ट बोले चाहिए, स्पष्ट साफ साफ बोले चाहिए, जमीन के लड़ाई से कभी समझौता ना होवे चाहिए। जमीन के लड़ाई से कभी समझौता नहीं करिया, काहे कि जमीनवा हमनी के कोई अभी जितना भी काकी जेठी सब गाँव में केदला में बियाह भई के अले हा, दहेज में गगरा लोटी थारा लेके अले हा, जमीन लेके अले हा की जितना भी यहाँ काकी जेठी बैठले हा, जितना भी काकी जेठी दादी सब यहाँ बैठले हा, तो हनी जितना यहाँ ससुराल लगो गगरा लेके अले हा, थारा लेके अले हा, डूहा लेके अले हा, अब नौतन के लिए फ्रिज और कूलर लेके आवो हा, जमीनवा लेके अले हा की यानी जमीन हमनी के बाप दादा मेहनत से बनवल है। हमनी के पूर्वज जमीन के अपन पसीना बहाय के अपन खून बहाय के बनवल है। छोटे घर ही तोहनी याद करिया, जब भी गांव घर में कोई लड़का या लड़की अगर थोड़ा सा नटखट करे, बदमाशी करे, तो मैया चाहे जेठिया चाहे ककिया में वो गार दे हल, क्या रे काढ़ा करे के हल की जब भी खाए ले मांगा ही पहाड़ धांसे के हल की जब भी अपन ढेड़वा घोड़े लाए ही, तो एकर मतलब की लगले याद आवो नहीं नौतन भौजी दीदी सब के ना बोला जो जगत तनी चूल पाइक गेल अपने के पूछा जो छोटे करी गरिया दे लबा कि हां रे मुजारा काढ़ा करे के हल की रे, हाँ मुजारा बुझा এটা गाड़ी लगे, अब की माने लगे तो हमहू नहीं जाने, ऐसने गाड़ी गरिया जा याद हो दादी कि मुजारा कमैना मारी भैया काली पोटा ऐसे गार दे कि तो कोई काढ़ा करे के हल कि अगर खाए ले मांगे हैं तो एक ऐसने हमरो नानी हमरा गार देले, हमरो नानी हमरा गार देले कि हां रे मुजारा काढ़ा करे के हल अखन खाए ले आइल है। हम कहले नानी सारा चीज तो हम बुझ गेलियो कि मुजारा मने गायर लगो, हमें खाए ले मांगा हो तो खाए ले नहीं दिए खोजे, हमें क्रिकेट खेल के आलियो, लेकिन काढ़ा माने की लगे तनी बुझाओ तो हमार नानी बोलले कि हमार माए हमरा इसने गायर देलल है, हमें तोरा दे देलियो। हम कहले ईटा नहीं चल तो हमरा बताओ कि काढ़ा माने की लगो, तो नानी हमरा ना बुझे पारले, लेकिन नानी के ससुर जिंदा हले ओकर सारा चूल पाइ के रहले, उ हमरा खटिया में बैठाए के बुझाले कि बाबू आज से सैकड़ों साल पहले, आज से सैकड़ों साल पहले हमने की जो पूर्वज रहा है वो घर में ताला कुलुक लगाए के आल किधर रहे तो कोरा में गमछा में बांध के आरु टाट टिकुर में जा है जहां जंगल गदार झाड़ रहा है, आरु माटी टाके वो जंगल टाके कोड़ के काट के are रक्षा दे के ओकरा मार नियर मटिया के खेत बनाए के आवा है, सही तक करा कहल गेला। करहा मने धान चीज वाला करहा ना है, लोहा के करहा ना है, करहा मने उस जमीन के जे जमीन में जंगल हले, झाड़ हले, पहाड़ हले, जे जमीन में गजार हले, वो जमीन के गैता से साबल से कोड़ के वो मटिया के वो रक्षा लगाए के और काड़ा से। अभी तो गोरू बरद भी घरे, लेकिन पहले काड़ा रहा। हाँ अगर ससुर सब जिंदा है तो फिर पूछिया पुरान समय में काड़ा हले, वो नियम के काढ़ा बोलल गेलै। अब ईमानदारी से तोहनी बताई दे जितना यहाँ बैठले हा, चाहे दादी लगा, नानी लगा, चाहे काकी जेठी माए मौसी जे लगा, ईमानदारी से तोहनी बताई दे आज के डेट में तोहनी काढ़ा कह दो कई गो खेत बने पड़बा। आज कल के लड़का रहे चाहे लड़की रहे, भाई रहे चाहे बहन रहे, चाहे दीदी रहे चाहे भौजी रहे, एगो खेत में बना बड़ा करा करके। और इतना जो जमीन बाड़ी देखा है ना, एकला जेसीबी मशीन से नहीं बनल है, सब करा करके बनल है। तो इसीलिए जमीन के बचाना हो, इसीलिए जमीन के लड़ाई लड़ना हो कि जमीनवा हो तो कम से कम कैसनो पेटवा भर ले। आने को किस्सा याद है तो तोहनी के 1980-85 के टाइम जब सीसीएल नया नया आले हले, जब बीसीसीएल नया नया आले हले, तो हमनी दो चार गो लोग के घरवा में जाए जाए के बोला हले कि कोलियरी में नौकरी करबी की कोयला काटबी की तोरा नौकरी देबो। तो हमरा याद है हमार नाना से बोला हले कि हमार बप्पा के चार गो बीटा बांधाल है, तोर नौकरी ना करबो। ये बात भी तोहनी के याद है। तो हम बहुत नौतन किधर लगे, तोहनी पुरान सबके याद है तो याद हो कि नहीं? यानी की बोल हले कि हमार घरवा में चार गो बीटा बांधाल है, हमकर में धान है, चोरा है, हमार बप्पा के 5 मन के बिहीन लग है और अगहन महीना में 50 मन 70 मन 100 मन के खेती करे है। हमें तोर यहाँ कोयला काटे माटी के भीतर नहीं जाबो। तो हमनी घमंड कर लिए, गर्व कर लिए, अभिमान कर लिए, काहे न हमार बापे कर बीटा है। कई गो केतलाक लोग ईमानदारी से कहा, कई गो बीटा बचा हे केतलाक लोग, कई गो बीटा खा रहे हो, तनी कही दे हमका। आहो बीटा, बीटा हो, एक टा बीटा नहीं बचल हो। यह बीटा के लिए हमरा गर्व लगलै। एगो आज ना बेटी के लाग चाहे बेटा के लाग बिहा धाक कि दालान घर है, टाइल्स लगल है, मार्बल लगल है, घर तक बाथरूम है, लेटरिन रूम है, ससुर तक नौकरी है और माने जमाई टाउ टाका कमा है। लेकिन तखन किनियर देलथिन बेटी टी ना जितना बड़ा गोबर गहाटा उतना जल्दी बिहाटा सेट हेबा है ना, जितना बड़ा गोबर गढ़ाटा उतना जल्दी बिहाटा सेट हेबा है। कहे अरे चाष्टा है, लेकिन आज चाष्टा तो नहीं बाँचलो, आज चाष्टा नहीं बाँचलो, बाँचो हो तोहनिए कही के देखा चाष्टा बाँचलो। इसीलिए आज ई खातिर हमनी के संघर्ष करना हो, ई खातिर हमनी के लड़ना हो कि जे गिद्रवाई नूनी नुनो गिला के कोरवे लेके आयला एकनी के लड़ाई ना लड़े। अगर आज हमनी लड़ के जीभा तो एकनी के लड़े ना भताए, अगर आज हमनी लड़ के ना जीभा तो लिख के दे एकनी के लड़े हता। आज अगर हमनी लड़े जीभा ना वो तो एकनी के ना लड़े तो गारंटी हो, और लड़ा तो तनी कम लड़े तो। लेकिन अगर आज हमने ना लड़ाई लड़ला, आज अगर हमने चुपचाप हो गला तो इस बात का एकदम गारंटी हो कि 15 साल बाद रहे, चाहे 10 साल बाद रहे, चाहे 20 साल बाद रहे, जे गिद्रवन आज कोर में लेके आयला जब जुआन सियान भजे तो एकरा लड़े हो। इसलिए आज लड़ना हो, अपन बाप के संपत्ति बचवे खातिर लड़ना हो। आज तोर बाप के संपत्ति में कारखाना हो। आज रविदार बिहारी दा भी बड़ी अच्छा व्यक्ति बतवल थोन। आज तोरा इस खातिर लड़ना हो कि तोर बाप के जमीन में कोयला कोलियरी हो। यहाँ के बाद कहीं तोर नाता हो कि चल मान के चल केदला में कोलियरी आए गए तो लड़ाई ना लड़ छोड़ दी जय भेवा भया दी, तो यहाँ के बाद कहाँ जीवा कहीं हो जमीन बारी, हाँ जमीन बारी कहीं हो। खासकर मैया मसिया तोहनी के बोला यो हो की काकी गिरहानी तोहनी लगा ना घर करना तोहनी संभाल रहा ला जमी बारी कहीं हो, बप्पा घर में हो, बप्पा घर में हो मनसा पूजा भय रहा है, ठीक हो बप्पा घर में जमीन हो चल लिया। वहां के बाद की बोलते मालूम हो, बप्पो घर में दोना दे तो कोना नहीं देते, चल लिया जकरा विश्वास नहीं लगा हो कि नहीं विधायक बाबू झूठ बोलाथिन तो चल लिया बप्पा हिया, बप्पा हतो जकर जकर हिया, चाहे भैवा हतो भैवा के बेटवाइन हतो मनसा पूजा में घुर के हिया बाप का बोलतो कि मालूम हो कि फुआ अले हैं अच्छा कर ले, या तो फुआ बन में या तो नुनी या दीदी बन में, बोलतो अले हैं अच्छा करे हैं तो काल हमें इस कॉलेज तरफ जाए रही है, हमार तनी काम लागल है तो एक एक खर्चा में तोरो घर पहुंचाई गए हटे बोलतो 2 बारी के बदले 3 बार खाए लगा तो भोटिया अलग भूंज के खिए तो, टेंगरियन अलग भूंज के खिए तो, और मुड़िया के झोर अलग खिए तो, लेकिन जमीनवा हो दिए ना पार तो इस बात के लिख ले। इसीलिए देख ले गाड़ी आई देखा लाल पियर हरा नीला सब नियर गाड़ी हो। गड़िया खराब भई गेल नया गाड़ी खरीद लेबा। मोबाइल हो, सभी घर घर मोबाइल हो, मोबाइलिया टूट गेलो भेड़ाई गेलो नया खरीद लेबा। सभी के घेचा में चैन हो, ककरो सोना के ककरो चांदी के हो, इटो हेराई गेलो तो नया खरीद लेबा। लेकिन जमीनवा अगर सिराई गेलो वो बहुत मुश्किल हो कि नया लिए पड़ता। जमीनवा अगर सिराई गेलो वो तो बहुत मुश्किल हो कि नया लिए पड़ता। इसलिए जमीन के लड़ाई लड़ना हो। आज तोर जमीन में कहाँ के कंपनी मोटाई गेले, आज तोर जमीन में कहाँ के लोग मोटाई गेले, आज तोर और हमनी की स्थिति की हो कि ककरो से ना छुपल हो। Are एक बात जान ले, यह पीढ़िया लास्ट हो, काहे कि एकर बाद दुनिया बहुत बिजी भए जेतो। यह पीढ़िया लास्ट हो जे जमी बाड़ी के लड़ाई समझ रहा हो। यह पीढ़िया लास्ट हो कि खेती बाड़ी समझ रहा हो, नहीं तो एकर बाद जब पीढ़िया है तो ना बोलते मैया गोबर से गमक दे रहा हो। और जन दिन चासा घर गिरा के गोबर से गमक दिया लगतो से दिन परलय हो। यह पीढ़िया हो कि समझो जमी बाड़ी की लगो, यह पीढ़िया हो जो समझो खेती बाड़ी की लगो, यह पीढ़िया हो जो जान रहो जमी की लगो। क्या एकर बाद जो पीढ़िया है तो जैसे दिन उन्हीं सब एखने हियां मोबाइल हाथ से छीन लिया ना ऐसे छटपटा के मर जितो। इसलिए आज तहनी के स्पष्ट बोले चाहिए, जमीन विस्थापन के लड़ाई, कंपनी के खिलाफ के लड़ाई एकजुटता के साथ लड़िया है सकल हो। इसलिए आज हमनी के यहाँ आवे के कारण हटे हले मांडू, बड़का गांव और रामगढ़ तीनों विधानसभा में हर एक जगह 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 विस्थापन के समस्या सामने आ रहा है। इसलिए उस समस्या के समाधान और न्याय तबे मिलता जब तोहनी एकजुट रहबा और जागरूक रहबा। और आज प्रबंधन को भी हम स्पष्ट बता देना चाहेंगे, चाहे यहाँ पर केदला के आसपास के क्षेत्रों में जो भी कंपनियां जमीन अधिग्रहण करने का काम कर रही हैं, रैयतों के साथ किसी प्रकार का अन्याय नहीं होना चाहिए, नहीं तो ये 2025 का झारखंड है। मैं मीडिया के माध्यम से, लोकतंत्र के चौथे स्तंभ के माध्यम से तमाम कोयला खनन करने वाली कंपनियों को संदेश देना चाहूंगा कि विस्थापितों के साथ अन्याय नहीं होना चाहिए। ये 2025 का झारखंड है। लाठी का उत्तर लाठ से देंगे, लाठी का उत्तर लाठ से देंगे। लाठी यानी इतना पतला, लाठ यानी मोटकाटा। लाठी का उत्तर देंगे। इस बात बिल्कुल ये मत सोचिएगा कि आपके पास पुलिस है, प्रशासन है। हमने भी पढ़ा है जलियांवाला बाग, उद्धम सिंह ने जनरल डायर को लंदन में घुस के मारा था, तो इसलिए हमने भी पढ़ा है जलियांवाला का इतिहास। कोई भी कंपनी प्रबंधन इस बात को एकदम स्पष्ट सुन लीजिए, जमीन हमारी पूंजी तुम्हारी, बात बराबरी में करना होगा। जमीन हमारी पूंजी तुम्हारी। कोई भी कंपनी को चलने के लिए, किसी भी प्रोडक्शन के लिए, किसी भी खनन के लिए 5 इंपॉर्टेंट तत्व होते हैं, जिनमें 2 महत्वपूर्ण होते हैं, एक जमीन और दूसरा पूंजी। यदि पूंजी कंपनी का है तो जमीन हमारा है। यदि आपकी पूंजी आपको प्यारी है तो हमारी जमीन हमें जान से भी प्यारी है। इसलिए स्पष्ट तमाम कंपनी प्रबंधन को कह देना चाहेंगे, और ये मत भूलिएगा कि हम डुमरी विधानसभा में रहते हैं। यदि हमारे केरला के कोई रहे, हमारे मांडू के कोई रहे, चाहे बिहारी महतो रहे, चाहे रूपा दी रहे, लीलावती दी रहे, या तो रवि रहे, सोच लीजिए वो लोग खुद टाइगर हैं। आप अगर बिहारी को छूते हैं, अगर खरोच बिहारी को आता है, अगर खरोच हमारी दीदी लोग को आता है, तो सोच रहे खरोच अपने टाइगर को दिया है। इस बात को याद रखिएगा। और आपको भी मालूम है क्योंकि हम एक पढ़ा लिखा नौजवान है, इसीलिए हम भी चाहते हैं कि लड़ाई गांधी के धीरज के जैसा लड़ा जाए, गांधी के धैर्य के जैसा लड़ा जाए। हम भी चाहते हैं कि लड़ाई गांधी के अनुशासन के जैसा लड़ा जाए। लेकिन याद रखिएगा, अगर हमने सर पे कफन बांध के एक दिन अगर झारखंड में आह्वान कर दिया ना, तो एगो कंपनी का ईंट नहीं बचेगा। इस बात को याद रखिएगा। लेकिन हम नहीं चाहते हैं वो सारी चीजें। हम नहीं चाहते हैं अराजकता का माहौल हो, हम नहीं चाहते हैं हिंसा का माहौल हो। हम चाहते हैं शांतिपूर्ण तरीके से बात हो। हम चाहते हैं रैयतों के साथ शांतिपूर्ण तरीके से इंसाफ मिले। लेकिन अगर आप चुनौती देंगे, तो याद रखिएगा, हम आते हैं वहीं से जिन्होंने हमेशा चुनौतियों का सामना किया है। इसलिए तमाम कंपनी प्रबंधन, अगर आप तक मेरी आवाज तो जाएगी ही जाएगी और आपको स्पष्ट कहना चाहेंगे, अगर हमारे किसी भी मांडू के, रामगढ़ के, हजारीबाग के, बड़का गांव के साथी को खरोच आया, तो याद रखिएगा, वो खरोच सीधे हमसे टकराएगा। और ये आप भी जानते हैं कि साहब, झारखंड के लोगों ने ठान लिया है कि आईएएस, आईपीएस, ये बीडीओ, सीओ, ये हमारे लिए कम और कंपनी के लिए ज्यादा काम करते हैं। इसलिए हमें अब हमारे शरीर में, हमारे लोगों के बीच वो डर भी नहीं है, क्योंकि मरना एक दिन सबको है, जान एक दिन सबकी जाएगी। ये नदी, ये नाला, ये पर्वत, ये पहाड़, ये धरती, ये सूरज, ये चंदा, जान एक दिन सबकी जाएगी। ये सभी इस दुनिया से एक दिन खत्म होके चले जाएंगे। तो हम इंसान है, 60, 65, 70 साल का जिंदगी है, डर किस बात का है? अगर कोई हमें आग दिखाए, अब ये मंजूर नहीं होगा। आज जो भी कंपनियां हैं, कोई गुजरात की है, कोई हैदराबाद की है, कोई तेलंगाना की है, कोई इलाहाबाद की है, कि हमने उनके घरों में नजर लगाया है? नहीं। वो घर में क्या खाते हैं, क्या पहनते हैं, क्या करते हैं, कि हमने उनके घरों में जाके नजर गड़ाया है? तो जब हमने आपके घरों में नजर नहीं गड़ाया है, तो हमारे जल, जमीन, जंगल पर अगर कोई गलत नियत से नजर उठाएगा, हमारे जल, जमीन, जंगल में अगर कोई गलत नियत से नजर उठाएगा, तो उस नजर को भी हम शांत करना जानते हैं। इस बात को याद रखिएगा। आप तोहनी के स्पष्ट बोल देबो, यदि कोई भी रैयत के, कोई भी विस्थापित के अगर एक लाठी भी ओकर ऊपर चललो, एक बूंद भी अगर खून बहलो, तो झगड़ा पुलिसवेन से नहीं करिए। एकनी मजबूर है। ये सब हिये के गांव घर के लड़का लगथिन, सिपाही बनले हथिन। जैसन जलियांवाला बाग में गोली मारे वाला क्या हलै? सब भारत के हिंदुस्तानी हलै, आदेश दिए वाला अंग्रेज हलै। तो ठीक उसी प्रकार अगर एक खरोच भी रैयत के लो, तो झगड़ा पुलिस से नहीं करना हो। कंपनी के जितना भी पदाधिकारी, अधिकारी, एकदम मुड़िया मचेर लेना हो। इस बात को याद रखिए। कोई नहीं मीठा मीठा बोल के हमने 25 साल पार कर दिला। हमनी के जमीन में कहाँ के लोग करोड़पति बन गेला? आज भी हमनी एक पीढ़ी नौकरी कर ली, ओकर बाद सब खत्म भए गेले। इसलिए अगर एक भी खरोच ककरो आइ गेलो, तो कोई माफ करे वाला ना हो। इस बात के याद रख ले। और आज समय के मांग हो, आज इस समय के मांग हो। और इस बार लड़ाई my, मौसी, दीदी, तोहनी के भी अगुवाई करके लड़े हतो। काहे कि एक बात जान ले, जमीन बाड़ी, खेती बाड़ी तोहनी के जिम्मा हो, घर करना तोहनी संभाल रहा, तो बाप दादा के जमीन के लड़ाई भी अब इस जनरेशन में, इस टाइम में तोहनी के भी लड़ रहा हो। इस बात के याद रख ले। और अगर मान के चला, नया नया गिदर सबके, सही बात, हमू चाहे कि नया नया गिदर, कॉलेज स्कूल में पढ़े वाला, यदि ओखनी ओखनी के नाम से किसी प्रकार के समस्या ना हो, तो ऐसा परिस्थिति में जितना आधा चूल पाकल हो, दादी, काकी, जेठी सब तोहनी के लड़े खातिर अगुवाई तैयार है। तो की गलत बोला यो दादी? ठीक हो, नतिया के अगर नतिया लड़ाई करतो तो केस भई गेले, ओकरा नौकरी नहीं मिलतो। लेकिन तोहर अब की दिक्कत हो? अब थोड़ी तोरा नौकरी करना हो, अब थोड़ी तोरा दादा दादा के साथ जाए के, दादा मैंने तो बुढ़वा ओकर साथ जाए के पार्क में एक एगो डाब में दू गो पाइप डाल के थोड़ी पीना हो तोरा। तोर उम्र जी ललही, अब तोरा ई खातिर जे। अच्छा एक बात बताओ, बुढ़ियन बुढ़हन की बोला है कि नतियन के नतिया के बियाह करबै, ओकर गिदरवा के खेलेबै और मर जेबै। तो लड़ाई तोरा नतिये खातिर लड़ना हो, लड़ाई तोरा नतनिया खातिर लड़ना हो, लड़ना हो कि नहीं न बताब तो की करबी? सिनेमा में तोरा इंटरेस्ट हो नहीं, ऑर्केस्ट्रा तो देखे ला जा ही नहीं, कोका कोला तो पिया नहीं, सीटी तो बजवा नहीं, तो की तो अपन जिंदगी काट ले लही। आप तोरा ई खातिर लड़ना हो कि तोर बाद के जे पीढ़िया हो ओकरा दिक्कत ना होवे के चाही। आज पूरा विश्वास कर दादी साहब, चूल पाकल पाकल जितना हमार दादी मामी मौसी काकी जेठी हा, जितना बॉल से तोहनी हंसवा से धान काटा है ना, ओकर से कमे बॉल से विधायक लगी। अब डायरेक्ट की बोल बिहारी बोल सकल हो, अब हम विधायक बन गेलियो डायरेक्ट नहीं बोलियो। जितना बॉल लागो हो हंसवा से धान काटे में, ओकर से आधा बॉल लगतो। हम विधायक लगियो डायरेक्ट नहीं बोलबो, मीडिया वाला खींच रहा लो फोटो। तोहनी समझदार लगा समझ गेला, लेकिन छोड़ना ना हो दादी। आज एक बात बताओ, आज हमने विनोद बाबू के माना है कि नहीं? निर्मल महतो के माला चढ़वाई कि नहीं? बिरसा मुंडा के अगरबत्ती घुरवाई कि नहीं? कहे नौकनी अपन जीवन देले है, मर गेलथिन, फिर भी ओकर नाम से हमने आज छतिया ठोकई है। तो अगर इस लड़ाई में तोहनी बाहर अला, यदि इस लड़ाई में तोहनी आगू अला, और अगर गोली खाए भी गेला तो 50 साल बाद भी तोरा आरती लगे तो तोरा आरती उतार तो मरभा ना अमर भाई के विधान। गलत बोला यो? आज भी हमने भगत सिंह के माना हथिन, आज भी कहे न हुआ 100 साल पहले, आज लगभग 100 साल पहले अपन जान दिल है, हमने छतिया ऊंचा आज भी कर रहा है। इसीलिए अगर आज नौबत अलै, चूंकि भगत सिंह के जान के लड़ा ईस्ट इंडिया कंपनी के खिलाफ, यदि हमनी के जान ECCL रहे, टाटा रहे, रोंगटा रहे, सेल रहे, एकने खिलाफ चल भी गए तो आने वाला पीढ़ी गर्व करता है और एकनी को दशा दुर्दशा बिगड़बे करते करता। इसलिए हम बार बार फिर बोलबो, हर एक चीज से समझौता कर ले, लेकिन जमीन के लड़ाई से कभी समझौता ना है। काहे कि जमीन पसीना से बनवल है, जमीन में पसीना से बनवल है। और एक बात स्पष्ट बोलबो, हमनी जे खेत हो, खेती बाड़ी दुनिया में सबसे पुण्य के काम हो। अभी देखा बहुत कोई गंगा जल चढ़वाए, कोई मक्का मदीना तीर्थ कर जा है, कोई राम मंदिर तीर्थ कर जा है, लेकिन आज तोहनी का स्पष्ट बोलबो, सबसे बड़ा तीर्थ तोर खेत हो। कैसे खेतवा तोर सबसे बड़ा तीर्थ हो से तोहनी के हम बताए दो। अभी तोहनी धान लगे भा ना, तनिए मनिए खेत है, लेकिन है दू चार गो, भले कोयला के खदान बन गेलै, लेकिन दू चार गो खेत है, धान लगे भा। जब धनवा पाकतो तो सबसे पहले ककर आहार बनतै? ककर बनते दादी? सबसे पहले आहार मूसा के बनते। सबसे पहले जैसे धान के बाली हरियर भ जतै, पीला भ जतै, सबसे पहले मूसा जाके ओकरा खैतै, और केवल खैतै ना, सारा मूसा भी के आशीर्वाद देता है कि तोय हमेशा खुश रहिए किसान चाचा, तो चलती हमर घर गुस्ती के पेट भर गेलै। एकर से बड़ा पुण्य कहीं मिलतै की? ओकर बाद धनवा के काटब थीन, हमर मैया में, मोसिया में, ददिया में, ननिया में धनवा के काटतै और मुड़िए लाद के ओकरा खरैया आनतै। आनते आनते देखिए ओकर बाल दू चार गो गिर जाए, खेतवा में, रास्तवा में, डहरवा में गिर है कि ना? अब बताओ के खैतै? चिड़ैये खैतै, चिनगिनिये खैतै, चिड़ैये खैतै, खैतै कि ना? ओहो आशीर्वाद दे के जेतै कि सदा खुशहाल रहियो। खड़ा हलै मुसवा के पेट भरलै, बलियन झड़ गेलै, चिड़ैया के पेट भरलै, ओकर बाद कहाँ खरैया। तोने की बोला? खरैये बोला है ना, खरैये बोला है ना। ओकर बाद मुड़िया से धनवा खरैया में डिंगाए देलै। देखिया जैसी खरैया में डिंगे भा, पिपरी घार बनाए लेलै, पिपरी खोटा चीटी अपन घार बनाए लेलै। अब के खैतै? पिपरिये खैतै। ओकर बाद ओकरा माड़ा घुरैलहा, तो मारा घुरेला तो की भेलै? पोवार एक तरफ, धान एक तरफ। पौरा के खैलै? गाड़ा गोड़ उठैलै, बरद बन खैलै, गैयन खैलै। ओकर बाद धनवा कुटैला, कुटैला तो चौरा एक तरफ और भोसवा एक तरफ। कि भोसवा हमनी खेलिए? खैर खेलिए गैयन के, बरदन के। अब अले धनवा चरवा के सुपुआ में पछरे लगला, ले पछरे। तो एक तरफ बेसका चौरा और एक तरफ खुदी चौरा। कि खुदी चौरा के खेला? मुर्गियां चेंगनवे। ओकर बाद ओकरा डाल देलक हड़िया में, डेगचिया में, बर्तनवा में। डब के लगल, डब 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 ढार देला। ढारला तो भात एक तरफ, मार एक तरफ। मारवा के खेला? छेगरिए खेला, पटुए खेला, खसिए खेला। और लास्टे बातलो भतवा। तो भतवा खाते खाते तनी जूठा भई गेलै। तो जूठा भतवा के खेलै? बाड़ा कुकरे खेलै। बताओ, कितना सुंदर हमनी के विधान। खड़ा भलो खेतवे हलो, मुसवे खैलो, बलिया गिरलो, चरैये खैलो, खरिहाने आन के डिंगली, पिपरिये खैलो, मारा घुरेले बरदे खैलो, भूसा बनलो, खैर बरदे गइये खैलो। तो जाके मने एक तरफ अलग भई गेलो, चोरा खुदी बन गेलो। तो जाके खैलो मुर्गिये चंगने में, मार बनलो, छगरिये पठुआ खैलो, और जुटको टबाड़ा कुकरे खैलो। एकर से बड़ा पुण्य कहीं मिलते की? सेहा खातिर बोलियो, सेहा खातिर बोलियो, तोर सबसे बड़ा तीर्थ तोर खेत हो। तो ये दुनिया चल जो, कहाँ चल जो, जो हमें थोड़ी मना कर लियो, पूरा तीर्थ घोर, लेकिन सबसे बड़ा तीर्थ। याद हो एगो कहानी हलै, गणेश और कार्तिक के कहानी हलै। कहले के मने चारों धाम घूर गया पारी। तो कार्तिक गणेश की करले, मुसमे अपन मैया बापा के हुए गोल गोल घूरे लगले। तो सैन ये पहले हरवा जो गोल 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 जोते हैं ना, ये चारों धाम के बराबर है। इसलिए खेती से नाता कभी नहीं तोड़िए। बाकी आस्था सबके है, आस्था करा, हम आस्था के खिलाफ थोड़ी है। लेकिन आज एक किसान, हमू एगो चाषा घरक धिया पुता लगी, आज तोरा बस अटे वृतांत बता दिलियो कि तोर खेती जे चाष करहा, ओकर से पुण्य कमवे के नसीब कोकरो नहीं भेला।